रामचंद्र की जय। चलो, सबले पहिली अपन अपन दई ददा अउ अपन अपन गुरु के ध्यान लगाओ। चलो। चलो, सबो झन अपन अपन दुनों हाथ ला जोड़ लो अउ आँखी ला मूंद लो, हैं? हाँ। चलो जी। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु चरणम, मंत्र मूलम गुरु वाक्यम, मोक्ष मूलम गुरु कृपा। गुरु कृपा। चलो माता रानी दुर्गा ध्यान लगाओ। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। कपालिनी। दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमो अस्तुते। नमो अस्तुते। जला सको तो दीप जलाओ। अरे दीप जलाओ। दिल जलाना मत सीखो। पिला सको तो अमृत पिलाओ, जहर पिलाना मत सिखाओ। लगा सको तो बाग लगाओ। अरे बाग लगाओ। आग लगाना मत सीखो। गा सको तो हरि गुण गाओ, झूठ बोलना मत सीखो। मेरा मुझ में कुछ नहीं प्रभु। कुछ नहीं हरि। ये जो कुछ है सब तोरे। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। अरे तेरा तुझको सौंपता क्या लागे हरि। राम नाम को गाइए जो मंगल दातार। दातार। अजी लखन जानकी सहित नित सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार, सुमिर पवन कुमार। बोल लखन सिया रामचंद्र की। जय। सुने भैया, वाह भाई। ये गोस्वामी के दाई ददा मन ऐसे सबो झन मई पिल्ला। अच्छा। चमचम ले बइठे हे अउ भगवान के कथा ला चट लगा के सुनाथे। कइसे सुनाथे? चट लगा के सुनाथे। प्राण ह छूट जाए के लइक जाए कथे। सुनाथे दादा, सुनाथे। कतको झन बर जगह नइ पुरिस, त वहाँ खुशबू मन ह वहाँ कोंटा म बइठे बइठे सुनाथे। लेकिन भगवान के कथा ला खुर्सीपार के जात ले सुनाथे। त ये रामायण ला मन लगा के सुने ले, मन लगा के पढ़े का होथे जी? का जी? मोर दाई ददा हो, ये रामायण ला ना मन लगा के सुनबे। हाँ। अब मन लगा के पढ़बे ना, वाह भाई। त ये शरीर के शंका हा अउ संशय हा अपने अपन घट जाथे। वो रामायण गोस्वामी के पावन भुइयां मा, वाह, वाह, वाह। पितर पक्ष के पावन पर्व में, हाँ। आज नवयुवक के अउ गांव के सहयोग से रामायण के आयोजन होवत हे। होवत हे भाई। धन इहाँ के दाई ददा मन ला, हाँ। जेमन मन लगा के रामायण सुने बर बइठे हे। बइठे हे। मोर दाई ददा हो, आप मन से निवेदन हे, आप मन मन लगा के रामायण सुने बर बइठे हो। हाँ। सबसे निवेदन हे, चलो दोनों हाथ ला ऊपर करो, अब भगवान के नाम से ताली बजा के प्रेम से जय बोलावो। रा, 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 रुको ते कनी, रुको ते। हाथ ला ऊपर काबर कथस दादा? ए बे जी, कइसे? हमर दाई मन हा बूता करे बर खेत त नी जाथे। जाथे। त नानुक लइका हा ओकर पाछू पाछू जाथे। जाथे। मम्मी, हाँ। हम तोर संग जाबो। दाई, मोला संग में लेग जा। अइसे? अइसे कहिके पाछू पाछू जाथे। जाथे। अउ जइसे घर ले निकलथे ना, तहन महतारी कथे, "जा बेटा, घर में रबे, तोर ददा ह तोला पाही।" पाही। तब वो नानुक लइका काय कथे, "मैं पापा करा नी जांव।" अइसे? वो मोला नी पाय। सही बात। मैं तोरे संग जाहूं। वाह भाई। त कजी। कइसे? नानुक लइका हा ये महतारीच मन ला काबर जादा पदोथे जी? काबर? अउ ये महतारा मन ला काबर नी पदोय? काबर जी? इही तो बात हे जी। अइसे? हमर दाई दीदी बहिनी मन का हे जी? का जी? इही मन तो करुणामयी, वात्सल्यमयी, एकरे मन के दया मया भंडार हे। हावे। ओकरे सेती नानुक लइका महतारीच मन ला जादा पदथे। आखिरी में जब लइका नी माने ना, त महतारी कथे, "ले बेटा, घर में नी रहूं कथस, आ तोला पालहूं।" पालहूं। अउ आ तोला पालहूं किहिस तो। कहाँ ले? वो नानुक लइका हा अपन दूनों हाथ ला टांग देथे। सही बात। त जइसे नानुक लइका महतारी ल पदोथे। अइसे। उसने हमन एकरा काबर बइठे हन? पदोय बर। कोन ला? हमर दाई ला। हाँ, त चल बता, हमर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई कोन हे? कोन हे? अउ तोर दाई का नाम हे? अच्छा। ये कॉस्मिक मन ला बता। बड़ा ढंग आदमी हे जी। मोला बता कथे ले उल्टा। कथे हैं तो इसे तोर दाई नहीं जानत का? अउ काला बाट ले देखथस, अउ काला बाट ले देखथस। आय का सफर सफर चहल की जाने। दिन तेला पोत डारे। कैसा बैल है रे, अपन दाई नहीं जाने। अरे आँखी वाला पोंछ, चिपरा फेंकथे। अरे मरे के लइक होगे, अपन दाई नहीं जाने का, नानू शरम के बात हे का? दुनिया जात हन हमन। ये गाना वाला YouTube पे किंग कहि दिस हो। अरे वो दाई कहाथे का? हव। कते दाई ला? जेकर पेट भीतरी खुसरे रहे। हव। चमगेदरी सही उल्टा रहे। हव। बिचारी ह तोला 9 महीना पेट भीतरी कुम्हार तक पकोइस। धन तो भीतरी मार के नहीं पालिस। नहीं तो सुख से सही नहीं सके। हव। मरत मरत बात के बिचारी तोला दुनिया में लानिस। अपन त अच्छा सुते, लेकिन तोला सुखम सुतई। आ जा माँ। अपन जम्मो लाली लहू ला सादा बना के, अरे तोला दूध पियाई। अरे वो दई भुला गे, तब तो दुनिया का कोन ला जानबे करम छाड़हा। दया करो माँ। इसने दया कर, दया करो ना, अपन दई नहीं जानो तो। चल बता दे जी। मैं बता दूं। हाँ। दाई ददा हो, एकर दाई ये हरे। कोन? सुरपनखा। वाह, बड़ा ढंगा जी। भैया, का भाई? हमर कोसमी ला छोटे मोटे गांव म समझबे। अइसे? जेकर नाम कोसमी। हाँ। कई कोस ले गांव के नाम चलत हे। हाँ। छत्तीसगढ़ में नहीं, विदेश में गांव के नाम चलत हे। चलत हे। वो कोसमी में रामायण होवत हे, त हमर दाई कोन हे? सीता मैया। अउ हमर ददा कोन हे? भगवान राम। हाँ, वो भक्ति रूपी दाई सीता ल पदोय बर बइठे हन। हे दाई सीता, हमन तोर नाना लइका अन दाई, ये दे हाथ ला टांगे हन, अपन के बेटी बेटा समझ के हमन ला टप ले पाले। पाले। अइसे हाथ ला टांगबो ना, त सीता मैया हमन ला टप ले पाही। चलो। चलो, जय बाबा रामदेव, अउ अपन अपन दोनों हाथ ला टांग देव। अब जेकर जेकर करा हाथ होही ते टांगही गा। नहीं, ये तो थोरे टांगही भाई। हव। बरोबर जेकर करा एक ठन हे ते एक ठन टांगो, सवा ठन हे ते सवा ठन टांगही। अब जेकर करा नहीं ते तेकर अब इहाँ छुरा थोरे जाही भाई, एक ठन हाथ दे रदगा चिताम खार वाला मन टांगे कहाथे जी के। तोर पाँव परत हँव मौसी, हाथ ला टांग ना रोकही नहीं तो। अउ चकचक ले नावा पहिर के आ जानी मानी मड़ई जात हो के। चल हाथ ला टांग। या कहूँ हाथ ला टांग ना बढ़ गई एक कनी वो। हाँ। वो जा, एक कनी बोल जियान परत हो, एक कनी रे। हाँ, तो एक कनी टांगे सकत हो, नहीं तो ये दे। ये तो एक कनी टांगे मार के दे, हाथ तो एक कनी। अब देख भाई, चंदन, माँ कसम रे पूरा देवी देवता ई कला आना पड़ही। देख, हाँ। रानी के भगवान कसम का, जे अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही। मैं नहीं जानो कोन खन उठाही। अपन हाथ ला सबले पहिली ऊपर उठाही, भगवान कसम चंदन, भगवान हे ओला सबले पहिली ऊपर उठाही। ए दादा, ए दादा, ए दादा, वो सब झन खाल्हे कर दिले बहिनी। बाबा रे, अरे यार, हे वो जानी मानी मरज के। मैं तोला चैली उठाही नहीं कहात हँव भाई। भगवान ओकर तरक्की करही। ओला आगे कहा उठाही कहात हँव। चलो फेर उठाओ। बोल लखन श्री रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। नावा दादर गाँव ले आदरणीय मोर कका देव नारायण मरकाम। हाँ। देवलाल मरकाम, नावा दादर गाँव ले आदरणीय मोर मरकाम कका मन के डहर ले सादर 850 कम 1000। 1000 रुपया, 1000। 850 ला कोन तोर बाबा दिही? तें कथस जी 1000 कहिके। भाई, ओतेक दूर ले मरकाम मन आए हे, सोझे 150 दे कबे नानचुन नी लागही त कौन? हाँ। भाई, ओला हिसाब से कर। क्या? 850 कम 1000 कबे, तबे दाम ला घलो लागही बने रोज। मोर कका मन के तरफ से हाँ। 151 भगवान के मोरे प्रसिद्ध हे। हाँ। बोल दादा रामचंद्र भगवान की। जय। वाह भैया। वाह भाई। भगवान के पावन कथा अरण्य कांड। अइसे। अउ अरण्य माने होथे जंगल। जंगल। जंगल में काय काय कांड होय जी? काय जी? आ उही ला सुनन। हाँ। दाई सबरी के जब बिहाव होने वाला रिहिस। अइसे। अउ बिहाव होवइया रिहिस। हाँ। उही दिन ओकर बरात आने वाला रिहिस। अइसे। ओकर ददा राजा सबर हा 120 ठन बोकरा ला दुवार में बांधे हे। अइसे। के ठन बोकरा ला? 120। अरे छे कोरी। हाँ, वाह भैया। वाह भाई। दाई सबरी कथे, ददा मैं तोर एक झन बेटी। हाँ। अतेक बड़ राजा, अउ ये बोकरा मन ला ते दहेज में दे बर बांधे हस। अइसे। राजा कथे, बेटी उसने नी होय। हाँ। ये बोकरा ला तोर दहेज में दे बर नी होय बेटी। हाँ। येला ना, जतका बरतिया आही ते मन ला, ये बोकरा मन ला मार मार के बरतिया मन ला खवाहूँ, खवाहूँ, खवाहूँ। अतका में पगला हो गे होबे कि सतका में पगला हो गे? हाँ। बेटी के कहानी बोकरी बोकरा दूँ कि? हाँ। राजा कहत लागे। लागे। एक ठन मोर बेटी। बेटी। तई कुकरी बोकरा तोर की कहानी में की कहूँ रे? उसने नहीं हो बेटी, कि त कइसे करबे? अरे हमर सगा में एक ठन नेंगहा हे। हाँ। जतका कन बरात आही बेटी। हाँ। अइसे। पहिली पियाबो खवाबो तेकर बाद तोर बिदा करबो। हाँ। दाई सबरी कथे। हाँ। बिहाव मोर होही। मोर होही। घर वाला मैं पाहूँ, ससुरार मोर होही। हाँ। घर मोर बसही अउ 120 ठन के जीव जाही। जाही। एकर सेती दाई सबरी कथे, मैं बिहावे नइ करहूँ, तिका में के जीव बाँच जाही। हाँ। वाह भैया। वाह भाई। रात के बेरा दाई सबरी हा जतका बोकरा मन बंधाय रिहिस तेला सब ला ढील दिस। अइसे। मुक्त कर दिस। हाँ। जतका छेरी बोकरा मन आशीर्वाद दिस, दाई, ते हमन ला मुक्त करके प्राण के रक्षा करे। हाँ। जा तहूँ ला भगवान मुक्त कर दिही। का से? काम, क्रोध, मद, लोभ से मुक्त कर दिही। अइसे। माया से ते मुक्त हो जाबे। हाँ। अइसे कहिके छेरी बोकरा मन आशीर्वाद दिन गा। अउ ओकर बाद दाई सबरी कहाँ चल दिस? गुरु के आश्रम में। हाँ। अउ गुरु महाराज जइसे कि जाके देखिस, आहा, आज तो तोर बराती अवइया रिहिस बेटी। अइसे। अउ कइसे ते आगे मोर करा? हाँ। तब दाई सबरी हाथ जोड़ के कहिस, गुरुदेव, मैं बिहाव करहूँ ना, त 120 ठन बोकरा ह मरही। हाँ। अब मैं नी करहूँ, त ओतका मन बाँच जही, बाँच जही। बाँच जही। अब मोला बता गुरुदेव, भगवान कहाँ मिलही? हाँ। मतंग ऋषि कथे, बेटी, भगवान ला पाय बर जंगल में जाके भगवान ला याद करबे। हाँ। ते भगवान ला याद करबे, वो तोर तीर में आही, आही, आ जाही। वाह भैया। वाह भाई। जे अपन गुरु के बात ला मानथे, जे अपन दई ददा के बात ला मानथे, ओकर मनोकामना पूरा हो जाथे, हो जाथे, हो जाथे। वही दिन ले दाई सबरी भगवान के रास्ता जोहत हे दाई। हाँ। कि इसका का? आज आही, काले आही। गीत ह हमर नी होय दादा। आओ। गीत ह पद्मश्री सोर संदेश मानस मंडली भैया के जी, नंद कुमार के गीत हे। जिला महासमुंद। जेकर ए तेला बता दे दादा, हमर नी होय गाना। आओ। गाना ओकर ए, आओ। नंद कुमार भैया के। अरे आज आही, काले आही, सांझे आही, बिहाने आही, फुटहा करम ला मोर जगाही, मोर घर राम जरूर आही, मोर घर राम जरूर आही। कोई बात नहीं, जगत माने संसार होथे जगत। हव। भगवान कसम ते आगे जगत, माँ कसम पूरा संसार आगे। आगे, हव। ले बइठ। मोर कका जगत अउ नहीं धरे हस कका। अरे, अच्छा कका। माँ कसम विशेष रूप में भुलवार दे जगत। हव। अतका कन ते उठते जनम धरते तेला नहीं धरा जगत। मैं तोर पाँव परत हँव कका, कम से कम ढकना के पुरतन तो दे गा। ले चल, ठीक हे, ठीक। आ, एती आ कका, कहूँ अइसे आ। आ, तोर दई पाँव परँव। एती आ। ओकर दई बड़े दई हे गा, तो ओकर दई पानी हाँ। भाई। आ, कहूँ आ। तोरो खंगे हे। आ। हाँ, जगत। ये दई, जगत, जगत, जगत। दीवान जगत। हाँ, हाँ। तोरो फोटो आही बेटा, तोरो फोटो आही ना, पूरा यूट्यूब में जाही। हाँ, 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 दादा, तभे आय हस, आ मइके। आवा। जल्दी में हे, जल्दी।